या आकिलाघाणी बंदि उन सां गॾु मोहन जोदड़ो वारी साइड ऐं हितां जेकॾहिं अॻिते वञिबो बुड़ा पतण वारे पासे सिंधू दरिया में पाणीअ जो दबाव तमामु घणो वधी वियो आहे बुड़ा पतण वटि दरिया जेको ॿुड़ा ॻोठु आहे उहो अधु खां वधीक ॻोठु जेको आहे उहो पाए ऐं लोड़े चुको आहे हिन जॻह हीअ जेका वनरबल पॉइंट आहे हिन वक़्तु असीं मोरयालूप बंदि वटि मौजूदु आहियूं तव्हांखे ॾेखारियूं था नाज़रीन त हीअ उहा वनरबल पॉइंट आहे जिते दरिया जो जेको पाणी आहे उहो सिधो अची बचाव बंदि सां लॻे थो जंहिं करे हिते हैवी मशीनरी आपाशी खाते जे तर्फ़ां मूव कई वई आहे पथर मुसलसल हिते डंप कयो पियो वञे ऐं जेतोणीके कि सिंधू दरिया में को पाणी तमामु वॾो न आहे पर उन करंट आहे सिंधू दरिया जो राइट साइड वारे पासे आहे ऐं उनजो दबाव जेको आहे तमामु घणो वधी वियो आहे हिन बचाव बंदन ते पाणी जे दबाव सिंध जो, जो वॾो वज़ीर सीय मुराद अली शाह उहो बि आकिल आघाणी ऐं मोर्या बंद ते पहुतो जंहिं आकिल आघाणी ऐं मोर्या बंद ते जेको पाणी जो दबाव आहे उन जो, जो जाइज़ो वरितो उते वज़ीर खे ब्रीफिंग ॾिनी वई सेक्रेटरी आपाशी ज़रीफ़ खेड़ो चीफ अर सखर बराश राइड बैंक मुख़्तियार अबड़ो वॾे वज़ीर खे ब्रीफिंग ब्रीफिंग ॾिनी वॾे वज़ीर खे ॿुधायो वियो त हिन टे लख एकहतरि हज़ार क्यूसक पाणी हिन जॻह तां क्रॉस करे पियो ऐं पंजुवीह अगस्त ताईं इहो इम्कानु आहे त लख पंटीह हज़ार क्यूसक जेको पाणी आहे उहो हिन जॻह क्रॉस कंदो ऐं उनखां में लाथ अचणु शुरू थी वेंदी सखर जे डाउन स्ट्रीम में पाणी जो दॿा हिन वक़्तु रुक जेको स्पर बंदि आहिनि उनखां पोइ लूप बंदि आहे अकिल आघाणी बंदि आहे हेठि मोहनजोधड़ो उन